तो एम अक्कुन सोरंदा पद्दा नू कोरआ लक्कर रअदम, इधर रोड नू एरा लगदर के पूरा का पूरा चुप रहा, पीछे बटे। पूरा का पूरा एर गही पद्दा नू, मतलब, इतना ज्यादा बर्फ मंजकी रई, ओला खतरकी रई कि रास्ता पूरा अतख़ा इदा हरियर एथरा लक्की रई। तो इन्ना सचमुच नम्है धर्मेसिन नमा गे अर्जी बिनती नन्ना चाही कि हे धर्मेस, इन्ना पूरा का पूरा अतख़ा हरा भरा पूरा रोड एकोय, ई रोड नू इन्दा केरा हरा भरा मंजा केरा खतरा लक्की। अक्कुन एम लसनिया धरम आयो और प्रीति धरम आयो, जो रई ईर गही एड़पा नू एम अक्कुन थोड़ा सा काला लक्कर रअदम, एकासे स्थिति रई, एकासे परिस्थिति रई और एकासे आर गही मतलब ख़क्खरा लगी, कमल ख़क्खरा लगी और एमा तरती अक्कुन आमदारी भंडराल लोहरदगा गही पद्दन ती एम अक्कुन किर्रर की बरआ लक्कर रअदम, पूरा टीम के साथ नू। संगे संगे अध्यक्ष नम्है इंद्रजीत भगत रअस और बुधिया बाबस और पिंकी धरम आयो, मंजू धरम आयो, बिरसमनी आयो और सुशीला धरम आयो, जो कि गित्तिलगाड़ ती की होरमम अक्कुन एम अपना जो परिवार रअनर एम्है साथे जो ने चलरआ लगनर आर गही स्थिति एन्देर रई, आर थोड़ा सा एम्है साथे जो मदद मना सके, आ मदद गही उद्देश्य लेके एम अक्कुन इसन बरआ लक्कर रअदम। तो सचमुच निमन हूँ बओन कि निमा तरती हूँ एन्ने दुख की घड़ी नू जो सहयोग और मदद नन्ना की काम नन्ना नन्ना ईद ओन्टा मदद और सहयोग धर्मेसिन मदद नन्ना की बराबर हिको। अक्कुन हूँ चेंप झड़ी गुट्ठी बरआ लगी और ईर इसन पैसा कौड़ी हूँ मल्ला जो कि तिरपाल भी खेंदर के ढकोरन ने एन्ने परिस्थिति रई। तो ईद अक्कुन सोरंदा पद्दा गही प्रीति धरम बेटी रई, ईर गही बरचकन ईर गही स्थिति कइसे उठे बड़ा होरमी बर्बाद। पूरा ई लेखा एकदम पूरा टोका टोका मना खचकी रई। तो हम घर में झंडा लेके घर में तो नहीं पारलो। अरे घर के पूरा फाड़ देवल बेस्टर के। तो कैसन कैसन का वैसे कितना बड़ा पत्थर गिरलो मैं प्रीति बताओ? इतना बड़का बड़का ने गिर रहो। हाँ। और एक समय झंडा जैसन बच्छर की गिरकी रई। इसन झंडा जैसन मान तो यही जगह तो नहीं पारलो। इसन जो शक्ति झंडा जैसन बच्छर की रई, है ना? और बाकी हुरमी तरा रई। टोका। सोरंदा में है अभी। सोरंदा में है अभी। अरे बंद करो तुम लोग, ऐसे टाइम पे बात करते हो। बात मत कर मना है। ये सात गो, और ये जगह क्यों, ये जगह चुए ला क्यों, मतलब अबरी नहीं चुला की ले ले। हाँ। इले झंडा या है सात गो बाबा। और करम गाछ और मुड़मा खुट्टा, हर जगह पानी इतना चुहत रहे, मकिल अबरी एको गने चुलो, और जगह बच्चा लो माए। तीन का शक्ति चाला आयो ही। अरे ये जगह नहीं रही है। अब मैं माई बाप लेके आए, कर रहे हैं। चुप नहीं करना। एकान जे हलो थोड़ा करना था, हाँ? ना, ना, चुप। चुप, चुप नहीं करना। अब हो गया जे हलो से काने नहीं आता, चुप। हम नहीं है ना, कोई दिक्कत नहीं। का करा हम चुप। चुप रह, चुप। काम पे गाड़ी निकला पर सबके धर्म मायन से पूजा करो, बस इतनी बाकी नहीं कर लियो। चुप, ऐसा नहीं। जाकर लोग लेके काम होता है। घर भी पूरा बर्बाद हो गया। ये अगले साल छेड़ रही। तो ये लेखा और धर्मेस सरना एड़पा तरती एमा तिरपाल ढापा गे चिआ लगदम। चले ना। दा, दा। और को धाने को धाने। इन्ना हो, इन्ना, इन्ना, इन्ना। हाँ, इन्ना। हाँ, दा, ते लेखा। हाँ, मैं तो हूँ, मैं तो हूँ, मैं तो हूँ। हाँ, तू ना। हम चेरो जना हो बेटू। ये, इधर आ, इधर आ जाओ। इधर आवा। इन्ना आवा, इन्ना आवा ना। ईर ख़द्द ख़द्दर रअनर, ईर एकासे एन्देर ननोर, ईर गही बहुत स्थिति खराब है, ख़ेस्स गुट्ठी होरमी बर्बाद मना काला लगी रई। तो, एन्देर का नाम है कमे तोर? पुतुल कुमारी। निंग्है बाबू? पंचम उराँव। और? पूर्णिमा उराँव। प्रीति उराँव। तो ईर गे अक्कुन तिरपाल और धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई ती चिआ लक्कर रअदम, और एम्है ती जो भी आर्थिक मदद ननो, मना सकी एम, अभी चीना की ले मैं धरा। एक ढापबा है ना, बढ़िया। ढापबा ने? हाँ, ढाप के, हाँ। हाँ। ठीक है। और एम अपन तरफ से जो भी आर्थिक मदद है ना, चिआ लक्कर रअदम तो एन्ने खातिर तो 500 रुपये चिआ लगदन और धर्म आयो गर अपने तरफ से ने चिआ जो भी या मोतिया बाबस रअस, अध्यक्ष साहेबस रअस, सुशीला रअनर, अपने तरफ से जो भी, अपन ये इन्ना काम करना, तो ये पत्थर मदद मनो कालो, ये सीतारा लिख के नहीं। तो सचमुच धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई तो जो एम्है से संभव मनो बेटा, निंग्है एड़पा नू जरूर पूर्ति मनो बेटा, एंगे लगे ना, धरम बाबा, धरम आयो निंग्है चाली नू बरआ के बेटा, आजी दिले कि ना, एंगे लगे ना, कोड़ा कोड़ा चली ओकरा ढका के बरची गई, जरूर निंग्है एड़पा बिल्ली मनो बेटा, जरूर मनो, कोई दिखरा, एंगे लगे ना रअना निंग्है एड़पा नू बेटा, जरूर धरम बाबा, और धरम आयो निंगा गे, जरूर चिओ बेटा, जरूर चिओ, जिंदगी भर निंगा गे साथ चिओ बेटा, कभी मल मोदर के, मल मोदर के बेटा, जरूर निंग्है चाली नू इन्ना, बरआ की ना, कोड़ा कोड़ा, चलिए कोड़ा बेटा, ढकर के बरची गई, जरूर सारथी, सबर ती जिंदगी भर बेटा, निंगा मदद चिओ बेटा, मदद चिओ, निंग्है आयो बाबा, देश परदेश नू रअनर, मकबी निंग्है आयो बाबा, इन्ना सुख शांति ती कमाबओ, निंग्है धरम बाबा ती, और निंग्है धरम आयो के दुआ ती बेटा, जरूर सुख शांति ती काम धंधा नलख ननो बेटा, मक निंग्है एड़पा नू जरूर सहारा और सपोर्ट बेटा, धरम आयो और धरम बाबा पूर्ति ननोन, नीन अमके सोचा बेटा, धीरे धीरे रसे रसे निंगा गे परदो, एका लखिन ये चाला आयो गा धर्मेस गा बेटा, अक्कुन एका लखिन ना, निंग्है एड़पा तोड़चिक रई, मकिल जरूर तोड़ो बेटा, तोड़चिक रई मकिल जोड़ो, जरूर धीरे धीरे रसे रसे निंग्है जरूर बेटा, परदो नम्है एड़पा, नीन अमके सोचा, एका लगे खद्द खरे ना, धर्म रस्तन मनवा खद्दर अर्जी बिनती प्रार्थना नंदी बेटा, पैरी पुत बैरी, निंगन जरूर, अक्कुन चाला धर्मेस, निंगा गे, इन्ना, आयो बाबा खद्द खरा निंगा गे, सहारा सपोर्ट चिओ बेटा, एकदम सहारा सपोर्ट चिओ। जय धर्मेस। तो ई ख़द्दर ही, ए स्थिति नू होरमर गे मन नू, जिया नू आंसू बरआ लगी रई। तो सचमुच एन बआ बेद्दन कि अध्यक्ष साहब, तो नीन एकासे ईद गही थोड़ा सा संदेश चिआ बेद्दन, तो तेंगा, जैसे कि एन्ने स्थिति नू नमा गे एकासे मदद नन्ना चाहिए। इन्ना भंडरा प्रखंड गही सोरंदा पद्दा नू बरअर की बहुत दुख लग्गिया, एरर की एन्देरगे कि इन्ना धर्मेस गही लीला एरा गे ख़क्खरा कि इन्ना एकासे आपद विपद बरचा और इन्ना एका लेखा आल ख़द्दर तरकुटी नना लग्गिया। हे भाई बहिन बगरो, इन्ना धर्मेस गने जुड़रा मखले एरा गे ख़क्खरा लगी कि इन्ना एरदर की धर्म करम मा नना लेहरका रअदम नाम ख़ने इन्ना नम्है मझिन विपद बहुत जोर से बरआ लगी। से ले जेतई भी रअदर आयो बगरो, कुँड़ुख़र आयो बगरो, भाई बहिन बगरो, नीम धर्मेस ती गोहरारा और धर्म करम नना, काहे कि इन्ना एरा गे ख़क्खरा सोरंदा पद्दा नू या भंडरा प्रखंड नू और भी पद्दा नू एकदम आपद विपद बरचा और एड़पा पल्लिन तहस नहस नना चिच्चा। इन्ना एरर की चींख़ा तुक्की और इन्ना जे भी एम्है सरना एड़पा तरती जे भी सहयोग मन्ना उंगिया आ सहयोग नंजकम और ई लेखा ईर गही आल ख़द्दरिन आयो भाई बहिनरिन धर्मेस दौले लेखा उइय्यन नेका इन्दम बअर की जय धर्मेस। जय धर्मेस। तो अक्कुन एम लसनिया धर्म आयो गही एड़पन बरचकादम, नीन तेंगा आयो कि एका वकना गुट्ठी कत्थरकी रहचा और एकासे एकासे नीम माख़ा बीत बरचकादम तेंगा। मतलब 8 बजे उल्ला। हाँ, तो एंग्है नामे हके लसनिया उराँव, जय धर्मे बअदन होरमारिन। तो 8 बजे उल्ला बजू। अब ख़द्दर स्कूल केरर और केरर भी एंग्है छोटे से पालमी स्कूल नू पढ़दस, 1 क्लास नू रअदस, अबरी 1 क्लास नू केरस। अब एकअम मने आस केरस और खाली केरस एकला और बिनती प्रार्थना नंजर और एकदम अलबस्टर दिम हकौ ख़द्दर गही हॉस्टल। और असन भी, इसन भी एकदम एके बेर बरचा कि अम्म और मतलब कोहा कोहा पत्थर एकदम संगेम बरचा, एकदम रड़बड़, रड़बड़, रड़बड़ नना लगी। एन सोचा लिक्कन कि इन्ना 21 तारीख हके, तो चल बेटा, मुड़मा जाबई बअर की एन सोचा लिक्कन रअदन, और इसन चेंप दिम बरचा केरा। तो ई लेखा ईर गही एदार दलदे टोका टोका मना खचकी रई और कुनी दसबन इसन प्लास्टिक रहचा ती इसन ढापता नू चिचका रअनर तो दू गो प्लास्टिक रहो। दू गो प्लास्टिक रहचा, इबड़न गोट्टे नू, गोट्टे नू इसन एन्ने एन्ने टोका नंजकी रई, ईर गही भर माखा रअना मुश्किल मंजका रअनर, डरे सहमे रआलियर और इसन ईर गही भितरे जो सरना झंडा इजताचका रई और ईर गही पद्दा एड़पा नू प्रार्थना सभा गही भी आयोजन मंजकी रहचा। तो एम कुद्दा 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 एदना गही नलख नना लक्कर रअदम और जितना हो सके एमा ती एम मदद नना गही कोशिश नना लक्कर रअदम। तो ई लेखा एन्ने टोका मंजकी गिरकी रई। एगो तो स्कूल जा रहो, ओहो स्कूल में मुरुख छौआ मुरुख मुरुख मार दिखाई। तो ई लेखा ओ मंजकी किरकी रई, एन्ने और मन तब ओकर जगह मुरुख मार दिखाई। ऐसे तिरपाल गुड़ लुग्गा फटा सब के जुनू अथी सुखाली। ई लेखा एम अक्कुन एड़पा एरा गे बरचका दम लसनिया धरम आयो गही एड़पन। तो एरा कसे, कसे, कसे का पूरा टोका, टोका नना के छजना नना के चिचकी रई। पूरा खपरा से लेकर। ई घर में सब और हियाँ जुदे। तीर इसन मंडी बीच ना रे, मंडी बीच खाली अड्डा नू। एक दी जगह तक बैठो, इतना दूर से इतने दूर बस। ई छोटा अड्डा में थोड़ा बच्चर की थी, बाकी हुरमी तर लवा लवा। तो ई लेखा इदा स्थिति नंजकी चिचकी रई। और अभी होले का करबे? नहीं, पानी अभी होले कि नहीं था? पानी अभी सुते के नहीं, ध्यान देबा, दरखास्त लिख के फोटो खींच के। नहीं, आप तो नहीं आले हैं बिहान को देखे। आवे को तब कई लार है, कहत रहे, भेटाबो नहीं करली। ठीक ने, अथी वार्ड के हो ने? तो लिखबा, अथी जो वार्ड से। ई धरम आयो गही, लसनी आयो गही मदद के रूप में अक्कुन जो प्लास्टिक गही, जो बोरा गही, उज्जका रई तिरपाल टाइप गही, अदिन अक्कुन एम इदिगे बछरा गे या एख़ नना गही तो असने महतते सरना एड़पा तरते मदद मना लक्की रई, तो थोड़ा सा ना एन बाओन की पिंकी थोड़ा सा ना संदेश चिआ कि इन्ना तिंतीर पद्दा नू नीन ईरकी और एकासे लग्गा लगी निंगा गे। हाँ, तो इन्ना बहुत दुख गही घड़ी इन्ना बरचकी रई। सबसे पहले तो नाम केरका रहचकम अमदरी पद्दा नू धरम आयो बसंती गही एड़पा नू ती अइय्या बहुत ही जोर से ओन्टा हूँ अल्बेस्टर दव मल्ला, पूरा की पूरा बर्बाद मंजकी केरकी रई। तो इन्ना नाम जो धर्म गुरु चितरंजन बाबस गही साथ जो नम्है आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही संगठन रई। आ संगठन गही नामे तुरु नाम इन्ना नलख नना लग्गा रअदत और होरमम इन्ना जो नम्है संगठन नू नम्है जो धर्म बाबा रअदस अध्यक्ष इंद्रजीत बाबस और नम्है बीच नू बुधिया बाबस और धर्म आयो गा रअनर मंजू धर्म आयो रई। होरमी गुसन दो अमदरी केरकम उसके बाद ने अक्कुन सोड़ंदा पद्दा नू बरचका रअदम। तो नम्है जो भी एम्है जो नम्है अथी मंजकी रई अदिन एन दरी चिआ लगदम होरमा मिलजुल के सहयोग गही रूपे। तो एम इदिन ढपा गे तो हम दरी और सहयोग चिआ लगदम और प्लास्टिक दे चिआ लगदम, तो निमा तरती हूँ लग्गा लगी कुछ सहयोग और मदद नन्ना चाहिए, तो नीम मदद ननके और ए मदद ते जो आर्थिक मदद रई, अदिन आर्थिक मदद नन्ना गे एम चिहुट नना लगदम। तो ई लेखा निमा गे हूँ लग्गा लगी कुछ न कुछ एन्ने आपदा स्थिति नू या कुछ दुख तकलीफ का टाइम नू सहयोग नन्ना चाहिए, मदद नन्ना चाहिए, नीम हूँ कदम बढ़बा। ई धर्मेस गही लीला है को पता मला एन्देर लीला रई, तो ताकि होरमा तरक्कुन हूँ घड़गुड़ घड़गुड़ नना लगी रई, फिर काम से ढपटार की काम से रओर और कुछ मंडी में किन दी तो रओर, अन्ने सोचार की इन्ना सरना एड़पा गही अगुवाई नू इसन बरचका दम एरा दम बहुत स्थिति खराब रई। जय। जय।